लगडी थोडा खातो। म शांत कारण बोलू रो। हा। करण के छ? वा। अशी करणी करतानी जावा। जावा। आगे चलत है गोली, पीछे होता है, होता है आवाज। आवाज। लार आवाज जर मेल जाय रे बेनू, हा, तो जीवनेर माई गण आचे करलो। हा, कर्तबगारी आचे। ये जीवनेर कार्य आचे करलो। हा, सब तमारी जिंदगी। जिंदगी सुधारलो। हा, हे जो भजन, काई करा तो भजन सांभळे। काई करो जो भजन सांभळे? 100 भजन सांभळे सारू, 30 भजन सांभळो। एकच भजन सांभळो। हो गया भजन। हो गया भजन। दे दो पिसा मोजन, जाए दो घरे। क्या बात है, क्या बात है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। या तो ते ठीक रो छो, काई काई मुनी जाता पण मारे महाराज लो। आता ठीक चाल रो छ करन हम बोल रे छा। करण के छ, आजी बापू हमार कनती चलेगो। चलेगो। जेन 30 साल वेगे। अब दुखी छा। बळी भाऊ, आज आगे चलत है गोली, पीछे होता है आवाज, बापूरो आवाज रेगो। रेगो। करण मनक्यारो धर्म छ, हा, मनक्यारो कार्य छ। वा, वा, वा। आणि जीवनेर माई आतानी आत बेटे जे माता पिता मार भाई भेनेन एकच बात केवाळो छू। कोनी महाराज? संते बी ऊच केरे। हा। आणि हमने याडी बाप बी ऊच केरे, भजने माईती सब लोग ईच केरे। ईच केरे। जीवनेम आतानी काई कमा मत। हा, फक्त याडी बापेन देखो। ए, देख रे कोनी काई? नाळी कर नाखो, हनु जमरो। हनु कोनी केरो। देखो। याडी बापेन बी देखो। हा। आज स्वतः जीवनेर माई सुरक्षित जर रेर वेणो। वा। ये जीवनेन आचो कामेन लगायर वेणो। हा, वा। तो पक्षी वेसणे कनती बाजू वेजा। हा, वा। जीवन टिकार वेणो तो। जीवन टिकार वेणो, जीवन धन्य बनायर वेणो। हा, वेसणे कनती बाजू हो। जुनी याडी संस्कृती माई एक सुंदर गीत गामेली। काई? काई केमेली? हा। दारू मत पियो दीवाने वे जाए रात।